सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। धर्मगुरु दलाई लामा बोध गया में रखलन शोध आउ शिक्षण संस्थान के आधारशिला। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कल से चंपारण से शुरू करतन समाधान यात्रा। भाजपा के अध्यक्ष जेपी नड्डा कहलका कि भाजपा बिहार में अकेले दम पर बनावत सरकार। पारसनाथ स्थित समोद शिखर के बचावे लेल जैन मुनि 72 वर्षीय संज्ञेय सागर महाराज त्यागलन अपन प्राण। सियाचिन ग्लेशियर के कुमार पोस्ट पर पहिल महिला अधिकारी शिवा चौहान होलन तैनात। कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा उत्तर प्रदेश के बागवत में पहुंचल। गेहूं के फसल लेल ई कनकनी वरदान हे त दलहनी और तेलहनी फसल लेल नुकसानदेह। बेगूसराय में 16 गो आदमखोर कुत्ता के मार गिरावल गेल। पटना एयरपोर्ट पर लैंड करित एगो विमान चिड़ई से टकरा गेल, बाल बाल बचल 183 यात्री के जान। फुटबॉलर जैसन लौकत इंग्लैंड के एगो स्टेडियम। सऊदी में पहिल बेर बुलेट ट्रेन चलौतन महिला। मेक्सिको में पहिल महिला जज बनलन नोर्मा लूसिया पीना। अफगानिस्तान में कर्मी सबके न भेटा रहल हे पेंशन। गया पुनामा के बगाही पहाड़ी पर भेटायल 11 फुट के अजगर। डेल्हा में दारू पार्टी करे 6 गो आदमी के पुलिस कैलक गिरफ्तार। मगध कॉलोनी स्थित एकता कॉलोनी में पुलिस बल पर एगो महिला कर देल हमला। इमामगंज के सलैया में 150 एकड़ में लगल अफीम के फसल पुलिस कैलक नष्ट। और अब कुछ खेल के समाचार। पहिलका टी20 मैच में भारत एगो रोमांचक मुकाबला में श्रीलंका के 2 रन से हरा देलक। महान फुटबॉलर पेले के संतोष शहर में दफनावल गेल। दोसरका टेस्ट के पहिलका दिन पाकिस्तान के खिलाफ न्यूजीलैंड बनौलक 449 रन। उनादकट पहिल ओवर में हैट्रिक लेवे वाला पहला गेंदेबाज बन गया। जाड़ा है, जाड़ा से बचते, कोरोना के भी हल्ला है, सावधान रहते। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।